काचे तोरो मारिया। काचे काचे बांस के डोमी। कचही बांस के डोमिनिया बुनै सुप्ती भैया कोनिया। काचे काचे बांस के डोमी, काचे तोरो मारिया। कचही बांस के भैया आओ ये हो। बुनबै सुप्ती हो कोनिया। कचही जे बस के ये बाबू सा गुना बैना मोनिया। ए, भांजी कतेक लोहाक रही कने लागे छो भांजी दांत पी के ओहि खधा में तने ओघरा लिए। स्वामी लागे छो टेलर लग तने ओघराल छो। अरे स्वामी जी जल्दी से आबियो हमरो नजदीक अइबे करबैये स्वामी जी। आइए स्वामी जी। जल्दी से आबियो हमारे नजदीक बा, अइबे करियो ये स्वामी जी। आहे स्वामी जी बड़ा देर लागल अपन महल में लगबे कैलये स्वामी जी। ये स्वामी जी। हाँ, जे हो। जल्दी से अइहा हम नजदीका। अइबे करिए स्वामी जी। आहे स्वामी जी बड़ा देर लागल अपन लगबे कैलये स्वामी जी। आये स्वामी जी। कतन न सुतबा तहु हे बाजार में जल्दी से आइए स्वामी जी, अब स्वामी जी। कचहरी न सुतबा रहु है महल में। जल्दी से आबियो हे स्वामी जी। आ जल्दी से आइए स्वामी जी, जल्दी से आइए स्वामी जी, आइए करबैये। पहले सब को एकरा देख लियो, कहबै दोम धरकार के घर में आइए दारू पी के कटरा मामा जी देख लियो। की कहै छौ? स्वामी हाँ। ई जे 5 टका कमबै छो 3 टका खर्चा करे छो नाम गुजर जेतौ। एक बात कह दै छियौ हरिणिया, तोरा सब दिन मालूम छा कि नित दिन कमाना नित दिन पीना हरिदास के छे, तब तू फिर बार बार वह बात करे छो। ए हे जा बता का जीतै नहारी जी। मस्ती में जीतै हरिणिया। तोरा भोरे से कतऽ गेलो? भाईजी तोरा आर के सब आदमी तखन से बैठले छो ने, कोई आदमी गेल हो या नहीं ने? ई तो तुरंत बाजार भेजलकै, आ बाजार से एलियै तऽ कहलकै सुग्गर भागि गेलो, आ सुग्गर काटि के कहलकै बांस ले चलो, बांस लए के ले कहलकै सुग्गर तऽ भागि गेलो, लपत्ता छै। आ ई हमरा पूछै छै छौड़ा कतऽ गेलो? छौड़ा के हम ठिकार लेने छियै हे। छौड़ा भोरे से नहीं छौ। आ तू दुनू खमपरा जे गाम में रहो तऽ नहीं देखलहो जे कतऽ गेलै छौड़ा? आहे स्वामी भोरे से नहीं है छौड़ा। छौड़ा गेलै तऽ एकर मौसी किया ने गेलै खोजै ले? लागै छै मेला में तऽ नहीं हरा गेलो। आँय? स्वामी हाँ हाक धो लागै ओहि दुकान लग छौ। कोन दुकान लेंगा है? ओते पान के दुकान। ए रे छौड़ा रे, ए रे, ए रे रंजीत रे, की ना कहै छै के गेलै? स्वामी आँय? ओना हाक दबहो नहीं एतो जे हो आप के हेतै। तब अरे बेटा रे, सब आदमी सुन लिहो, जल्दी से आई है हमरो ना जदी का। और कहे हो डम्फाल सुन लो, अगर ककरो बाल बच्चा बिगड़ल रहते एना कहते रे नुनू रे आई है रे त अइता, ओम मेला सन बात कि ओकरा चिकर के कहते हे रे छोरा रे, है ना कत गेली रे भैया। जब बाल बच्चा बिगड़ जाए तो बुझ जाइए जलानी के हाथ, मरद रगड़ के मर जेबो छोरा नहीं गुदानता। आई दुनू का देख रहल छो हो श्यामा चकेबा के जात ला के छोड़ दे, जात जात। स्वामी छोरा के हाथ दहो हेबे यार छिप देतो स्वामी। साँझ खुन प्रचार करे एगो बेदरा के मेला में। मैं हरा गेलै रे। रे छौड़ा रे, बाप रे बाप, एते चिकरलियै जे ओते जदिया कते छै बिशनपुर करहा। रे छौड़ा रे, और चिकराब रे रंजीत रे, छै कथो कथो था छै? आँय? आरे बेटा रे जल्दी से आई है हमरो ना जदी। एक बेर हाक दहो लाई छै एने ओते। सुन ले, हे हुरा देखै छै, मुँहे मे ठुसि देबह। हाक दहक, हाक दहक। रे छौड़ा रे, के छी रे? आब हो, आब कहो छै चले वाला ई सरकार तोरो हे के रे, भगवान के बाल छी बच्चा रे? देने है तो आय के बोलो छी? सबके भगवान बाल बच्चा देलकै हन आवारा बेटा। के छी कलमा के बेटा एलमा रे? अब सुन ले छौ ने तोरा आर के करह कह ने एकरा हो किया ने कहै छौ? हे रे छी नाम बता। जय बच्चा के अपना बाप के ठेकान नहीं छै, कहै छै तू के छी नाम बता। केकर बेटा पता छी? हाँ, हो गया। हमे तो भोर साँझ पिए छी तऽ छै दोपहरो के पी लै छी। अरे तू नहीं चिन्है छी के बात बोलैये? हे रे के छी नहीं छी? हेलो हेलो ए हेलो की रे के छी रे? तो आवाजो न जाने छी जे के बोले छै। ए रे जल्दी से भाग जो हमरा दुआर से। नहीं तो की हेते? नहीं ते हमर बाऊ आबे हेतो। तब बाऊ पर एकरो गुमान छै जे हमरो बाप शराबी छै। चार बारी मार मारतो जो पहुंच गेलो ओतऽ। ए रे हाँ के छी कमला के पोता रे? भैया एकरा कोई उठ के कान से पछे से मारा न हो कि तोहर बाप बोले छौ तोरा पता नहीं छौ। ए रे जे छी नहीं छी समना में या। हाँ के जे पिताजी हो? ए लागे छै स्कूल से ले कते संस्कारी रहे। गोर लागे। मौसी के गोर लागली। कोने गेला है? गोर लागे छौ माताजी। अरे बाप हे या मौसी एलो मौसी गोर लागे। गोर लागे छौ मौसमी जी। अरे बाप अरे तोरा जे हम चिकरे रहियो ते काल से तू की करे रही? सुतल रहिए। आ सुतले में कह रही के छी रे? ए हो पिताजी। सुत रही छी बापे के धमकी पर। हैं? कथी ले बोलल होइयो? तोरा कथी ले बजेलियो ये? हाँ। तोरा कथी ले बजेलियो से तू सुन ले। आय हम दोनों प्राणी तीनों आदमी सुजागंज बाजार जेबे आ तू दरवाजा पर रही हो, कायम के रखवारी करी हो, आ सुगर के रखवारी करी हो बेटा। नहीं तो जिनका बाल बच्चा बड़ा हरामी है बेटा, कोई सुगर खोल देतो कोई कायम चोरा लेतो। की कहलो? तू दरवाजा के रखवारी करियो। आय हम तीनों आदमी सुजागंज बाजार जेबे बेटा। पिताजी हो। हाँ। आ तू दुआर के रखवारी करो। अच्छा। हमें दो प्राणी जाए छियै और मौसियो बेच के चल एबो। समझाबो एकरा हो। तू दू प्राणी छिही। एगो हमें। हाँ। एगो तू। हमें तो डरा वाली छियो। पिताजी दुगो जी भेलै न हो। हाँ हाथ लागेले नहीं दै छै, कहै छै दूगो जीव छी। आ साथ में मौसी। मौसियो जेतो? हाँ। आ क्या हमें जेबै तऽ नहीं हेतै? तू हमें। आ तोहर my? My के एतै रहल दहो। लेकिन ई जेतै my के रहे दहो। एने सुन ने, तोरा कहै छौ ने तू दरवाजा पर रही हो, हम तीनों प्राणी जल्दी से आबि जेबै बेटा। तू संदेश की लेबहो से बात करो। पिताजी हो। हाँ। यदि हमरा दुआर के रखबार बनाबै ले चाहे छौ। अच्छा। हमरा ले एगो नारी ले नहीं हो। कने जेबे हो? आहो नारी मिले छै गाम में, बाजार में मिले यार थे रे। शोरूम छै ओकर। नारी के? हाँ। बहुत आदमी पढ़ल लिखल छै, पूछाबी त। अरे केकरा कहै छै रे रे? जे में एना कर के। अरे बाप रे, मोटरसाइकिल रे। वएह ने नहीं हो। छोट छिन के बाल बच्चा छै, गाड़ी नहीं कहै छै, नारी कहै छै। अरे आ यदि वैसे नहीं हेतै तो दुगो चुसगुल्ला ले लिहो। हेलो ये कोई एठना तो बहुत दुकान छै, छै चुसगुल्ला के दुकान। रसगुल्ला के तो बहुते छै, चुसगुल्ला के नहीं देखलिए। वएह चुसगुल्ला ले लिहो। वएह रसगुल्ला रे। हाँ। अच्छा ठीक छै, ले लेबो। आ यदि वैसे नहीं हेतै तू पन्नी में जे रहै छौ। ढेपा। वएह ले लिहो। आय? सुन लो ई की कहै छै, ऊ कहै छै पन्नी में ले लिहो, कहै छै पेप्सी कहै छै। देखो जलाने के केहन हाल छै। पिताजी। हाँ। ठीक छै जा, हम जाइ छियौ। ठीक छै, जल्दी से जा, दरवाजा पर रही हो। हाथ भागले यो। ए ये बाबू साहब स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी से सुजागंज बाजार चलू, वेर से कुबेर भाग ले। ठीक छे चला। अत भागा ले हो। हे हो भागा ले। हे हो चला लैया से बाकजी। हे हो चला लैया सूजा गांजा ओ बाजा आ, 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 हे यई रुगनाथ पूरब के बाबू सा। ए, हे हो झूमिए हो। हे बाबू साबा चुपिए। ओ समाज बाबा चुपिए। ये हो के लिए सूरजा गाछ। हे बाजा, हे बाजा। स्वामी। हाँ हरिणिया। कह रही है, भाग ला सब चल गए दुकान लगा लगा। तोरा कहरिया ने सवेर से कि चला चला। जल्दी बैठो। देख लो, सब आदमी दुकान लगा के बैसल है हरिणिया। जल्दी बैठो स्वामी। ठीक छे बैसू। और ये और एक बात कह दै छियौ। पुरस्कार की ओर चलेंगे आप है भगवान के दरबार में। जय माता दी कटलर। इसके यहाँ शादी विवाह, रिसेप्शन, बर्थडे एवं पार्टी में केटलर बर्तन इत्यादि के लिए संपर्क कर सकते हैं आप। स्थान है तेलियाही टोल, वार्ड नंबर 15 है, जदिया, सुपौल। आप इनके यहाँ जाकर केटलर बर्तन किसी भी पार्टी शुभ अवसर पर आप इससे संपर्क कर सकते हैं। संपर्क अशोक सूत्र है इनके, जो संपर्क सूत्र है 76 भगवान आयो। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी आवाज लगाबो स्वामी, चिकरो। इनके संपर्क सूत्र है 76 67 02 47 38। आप इनसे संपर्क कर सकते हैं। आइए, भगवान इन पर हमेशा कृपा बरसाए रहेंगे। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी दादा की जय हो, इनके समस्त परिवार की जय हो। जय हो। स्वामी। खेल रही, धूप रही, रोप रही धान। मनवा में सोचै रहियै, आ मनवा में सोचै रहियै, हमहूँ करबै दान। बोलो भैया राम राम। राम राम सीताराम। बाबा हो विराजे, रघुनाथपुर राम में। बम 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 बम। ओ खेले रहियै, घूमै रहियै, रोपै रहियै धान। ओ खेले रहियै, धूपै रहियै, रोपै रहियै धान। मनवा में सोच रहियै, मनवा में सोच रहियै, हमहूँ करबै दान। बोलो भैया राम राम, राम राम, राम राम सीताराम। बाबा हो विराजे, रघुनाथ गाम में, राम राम सीताराम। बाबा हो विराजे, यह गाम में। हे राम राम सीताराम, बाबा हो विराजे। रघुनाथपुर गाम। स्वामी। हाँ हरिणिया। चिकरा जल्दी बेचो स्वामी। ठीक छे, दुकानदारी लगा दहो। ए डगरा डगरा डगरा।